असां महिल कॉम क्लास मां तव्हांजे मैस टीचर में न आयल तव्हां सभिनी खे बबर नंबर ऑफिशियल चैनल में भली करे चवां थी जीअं त असां जेके असां एस एस टी एच एस टी जे हवाले सां मेन मेन टॉपिक्स आहिनि उहे क्लियर कयूं पिया अॼु असांजो यूनिट फोर हले पियो एक्सरसाइज़ फोर पॉइंट वन असां प्रीवीअ क्लासिस में क्लिअर करे अॼु असां कंदासीं एक्सरसाइज़ फोर पॉइंट टू स्टार्ट ॾियूं क्वेशन नंबर वन आहे फैक्ट्राइस थी फॉलोइंग हाणे हिन में क्वेशन आहे की ए जे पावर फोर आहे प्लस ए स्क्वायर एक्स स्क्वायर प्लस एक्स पावर फोर टे टर्म्स हाणे जॾहिं बि असांखे टे ट्रम्स ॾिनियूं वञनि यानी हीअ फस्ट हीअ सैकेंड हीअ थर्ड त असां कोशिशि कंदा आहियूं की जेका मिडिल टर्म हूंदी आहे हुन खे ब्रेक कयूं पर मिडिल टर्म असां तॾहिं ब्रेक करे सघूं था जॾहिं फस्ट एंड लास्ट टर्म पर कंहिंजो बि परफैक्ट स्क्वाएर न हुजनि जॾहिं बि फस्ट ऐं लास्ट टर्म परफैक्ट स्क्वायर हूंदा त पोइ मिडिल टर्म ब्रेक न कंदासीं हाणे हिन में ॾिसो फोर आहे न हिन पावर त हीअ टू जो जेका परफेक्ट स्क्वाएर आहे लास्ट टर्म में बि फोर आहे त स्क्वायर फर्स्ट टर्म लास्ट लर्म बई कें तो हों मिडिल टर्म जै ब्रेक न कंदी हाँ फर्स्ट टर्म लास्ट टर्म कंप्लीट स्क्वायरिंग तो असम कड़ा फॉर्मुला असर्मुला ए प्लस बी जो स्क्वायर जक्वायर बराबर हों स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वायर बो ह् ए माइनस बी जो होल स्क्वायर जो इक्वल है कि ए स्क्वायर माइनस टू ए बी प्लस बी स्क्वाएर हाणे हिन खे जेकॾहिं असां ओपन कयूं त हिन खे असां फार्मुलो जेको हिते असां अप्लाए कंदासीं उहो असां कंदासीं ए स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वाएर प्लस या माइनस त असां जेके टर्म जे अॻियां जेका सैम्बल हूंदी आहे उनखे ॾिसी करे सुञाणे पोइ असां उहो कंदासीं माइनस जो आहे या प्लस जो आहे ठीकु हाणे हीउ फार्मुलो असांखे अप्लाए करिणो आहे हीअ ए प्लस बी होल स्क्वायर ज इक्वल हों हाँ जैसे असअरेंज कर लिखा या ए फोर आता ए, ए स्क्वायर तवायर आने कंप्लीट स्क्वायर न लिखा अ फार्मूले के हिसाब से हलण् ते, ते रखा ए स्क्वायर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वायर ठीक हाँ ए में अस रखा ए के स्क्वायर अक्वादी

टू खे टू सां मल्टीप्लाए कंदासीं एक्स फोर साॻियो अची वेंदो न सिर्फ़ु असां हिनखे ओपन करे रखियोसीं टू ए अची वियो बी असां वटि छा आहे हीअ टर्म जेका आहे एक्स स्क्वाएर हीअ असां बी हाणे हिन मां क कंटीन्यू सूरत में करे आयासीं न हाणे मां वरी असांखे कन्वर्ट करणो आहे ए प्लस बी जे होल स्क्वाएर में ठीकु हाणे जेको फॉर्मुलो अप्लाए कंदासीं उहो कहिड़ो कंदासीं प्लस बी जो होल थी

त हीअ असां वटि ए फोर ठीकु उनखां पोइ हे से, सिम्प्लीफाए कयूं था त पोइ प्लस टू ए स्क्वाएर एक्स स्क्वाएर प्लस एक्स फोर हाणे हिन में जेकॾहिं ॾिसो ए फोर आहे ए फोर आहे प्लस आहे प्लस आहे हिते आहे टू ए ए स्क्वायर एक्स स्क्वायर वही लास्ट टर्म भी सागी टू है यानि कि नंबर से वाधारो थे एक चक्कर लिखल है इतने ब चक्कर लिखल आ जैं तो भी अस मेथ में कई शे होंगी ऐड उन में था तो सबट्रैक्ट ब करनी हूँ आठ तो असि हाँ इन में माइनस में भी ए एक्स ए ए स्क्वायर एक्स सबट्रैक्ट ब करनी पवंदी ठीक है ए ये एक्स ये स्क्वायर

बी स्क्वायर हिन सॼी टर्म खे सम्झो हीअ असांजी अथव ए हीअ सॼी टर्म जेका आहे इहा असां वटि आहे बी ए माइनस बी जो जेको स्क्वायर हूंदो आहे उहो असां वटि हाणे तव्हांखे ख़बर आहे छाजे ब बराबरि हूंदो आहे ए प्लस बी जे ए माइनस बी जे ए स्क्वायर ॾिसो ॿिन्ही जे मथां स्क्वायर आहे ए स्क्वायर मिलियो आहे माइनस आहे बी स्क्वायर बि मिली वियो आहे जॾहिं हीउ मिलंदो त पोइ छा में कंवर्ट कंदा आहियूं ए प्लस बी में ऐं ए माइनस बी में हिन मां हाणे वरी कंवर्ट कंदासीं हिन में त पोइ असां हाणे छा के ए रखंदासीं ए असां वटि ॾिसो छा आहे ए स्क्वायर प्लस एक्स हीअ सॼी जेका अप ट्रम हुई न ए हुई प्लस बी छा ए एक्स हीअ सॼी टर्म थी वई असां वटि ए में ए प्लस बी में कंवर्ट साॻी टर्म वरी ए माइनस बी में कंदासीं ए असां वटि छा आहे ए स्क्वायर प्लस एक्स स्क्वायर माइनस हितां कबी हाणे ठीकु आहे हिते कंफ्यूज़ न आहे थियणो हीअ सॼी जेका टर्म आहे न असां वटि ए हीअ असां ए लिखी आयासीं माइनस आहे त माइनस ॾिनीसीं बी जेका आहे एक्स त असां हिन में एक्स हाणे हिन जी सेम एक्सरसाइज़ जो क्वेशन नंबर टू आहे जंहिंजो की पार्ट नंबर वन आहे की हाणे हिन में आहे असां वटि फोर फोर्टी टू एक्स स्क्वाएर माइनस एट एक्स माइनस टू हिन में बि थ्री टर्म्स आहिनि हाणे फर्स्ट ऐं लास्ट टर्म ॾिसंदासीं कंहिंजो कंप्लीट स्क्वायर आहे फोर्टी टू कंहिंजो कंप्लीट स्क्वायर न आहे टू बि कंहिंजो कंप्लीट स्क्वायर नाहे जॾहिं कंप्लीट स्क्वायर न हूंदो त पोइ मिडिल टर्म यानी की विच वारी टर्म जेका आहे ब्रेक करे सघूं

फोर्टी टू तक लगे ट्वेंटी वन टाइम ही एक्स स्क्वायर असो रो माइनस सेम रो टू जी टेबल एट है फोर टाइम एक्स सेम रो माइनस टू टू ऐसा कैंसिल बच्चों वन इतना टू कॉमन कड़ो हाँ अस टे अंदर टर्म्स इन ऐसा ब्रेक कर सी कि हिंसान हाँ ब्रेक कहूँ तो फर्स्ट टर्म लास्ट टर्म्टीप्ला क्वेंटी वन के वन मल्टीप्लाई क्या ट्वेंटी वन जवाब इन ठीकु फस्ट ऐं लास्ट टर्म विच विच वारी जेका मिडिल टर्म हूंदी हुनखे ब्रेक करण तरीक़ो इहे हूंदो आहे फस्ट ट्रम ऐं लास्ट टर्म खे पाण में मल्टीप्लाए कयो पोइ जेको जवाबु अचे हुन जा फैक्टर्स कढो ट्वैंटी वन खे मल्टीप्लाए कंदासीं त जवाबु ट्वैंटी वन ईंदो ट्वैंटी वन ते ॾिसो थ्री जी टेबल सेवन टाइम्स लॻंदी आहे वरी सेवन सेवन जी जेका टेबल आहे वन टाइम लॻंदी आहे फस्ट ऐं लास्ट टर्म खे पहिरियां मल्टीप्लाए कंदासीं ठीकु आहे हिन विच वारे ट्रम खे

हाणे माइनस जे सेवन एक्स मां प्लस जी थ्री एक्स वेंदा हलिया त माइनस जा फोर एक्स अघु वधंदा ठीकु हाणे असां मिडिल ट्रम ब्रेक करे छॾी हाणे असां हिनखे अॻिते स्टेप्स कंदा हलंदासीं हाणे टू जीअं आहे असांजो हीअं ॿाहिरि ॿाहिरि रहियो ठीक थी वियो उनखां पोइ ब्रेकेट सेम रही हाणे असां वटि फोर ट्रम्स अची वियूं आहिनि न हिकिड़ी असां वटि आहे हीअ ॿी असां वटि में पेर्स हाँ इन में बिन्हीं में कड़ी शे कामन है जब बिन्हीं के नंबर में डिवाइड कर सके तो ऐसा थ्री टेबल ट्वेंटी वन लगे एक्स इन वट भी वट भी आ, तो त्री एक्स कॉमन इन में हाँ थ्री तो जी टेबल थ्री एक्स अस कॉमन कड़ी आयासी ना ट्वेंटी वन से थ्री जी टेबल घड़ा भेर लगन हैं सत भेर एक एक्स बहार अची बा अंदर भी बची एक्स प्लस थ्री एक्स थ्री एक्स कैंसिल बच्चों वन ठीक इनमें सेम तरह कड़ा माइनस ऐं हीअ वन वन जी टेबल सेवन ते वेंदी आहे त बाक़ी छा बचो माइनस माइनस प्लस थी वेंदो सेवन हीअ एक्स रहंदो माइनस प्लस माइनस माइनस थी वेंदो प्लस ऐं हीअ वन सेम रहियो हाणे हिते जेको स्टेप तव्हां कंदव लास्ट में जॾहिं तव्हां ॾिसंदव त हिते बि ब्रेकेट ऐं हिते ब्रेकेट तव्हांजी सेम ईंदी इहो मिडिल टर्म जो हिकिड़ो उसूलु टू एक्स जीअं आहे ॿाहिरि असांजी ईअं रही हाणे हिते ॾिसो हीअ ब्रेकेट सेवन एक्स प्लस वन असां हिकु चकर कढीसीं बाक़ी असां वटि जेका शइ बचंदी उहा असां ॿी ब्रेकेट में रखंदासीं तव्हां असां वटि बचो थ्री एक्स माइनस वन जेको आहे असांजो एंसर हाणे हिन ई क्वेशन जो पार्ट थ्री जेको आहे मां सिंपल वे सां सम्झां थी हीअ नाइन वाए स्क्वायर ठीकु आहे प्लस ट्वैंटी वन वाए सॉरी ज़ेड फोर माइनस एट वाए स्क्वायर सिंपल वे था

एट वया ऐं हिते नाइन आया त बाक़ी असां वटि हिकिड़ी वाय बचंदी सही अठ वाय हलियूं वेंदियूं प्लस जो ही ट्वेंटी वन ज़ेड फोर असांजो सेम रहियो इहो आहे हिन जो सिंपल बाक़ी जेका आहे क्वेशन होमवर्क आई होप के जी जा कोश्चन्स तव्हांखे समुझ में अची विया आहिनि छा चैनल ते नवां आहियां सब्सक्राइब बेल आइकन क्लिक नेक्स्ट वीडियो में ओके